भोजपुरी इंडस्ट्री के जूली स्टार कहे जाए वाले दिनेश लाल यादव हमेशा से चर्चा में रहेला। ऐसे में रउआ लोगन के बता दी कि दिनेश लाल यादव अभी अपन आए वाला नया फिल्म के लेकर काफ़ी बिजी बड़ा। लेकिन का रउआ लोग के पता बा कि आखिर दिनेश लाल यादव और भोजपुरी इंडस्ट्री के यूट्यूब क्वीन कहे जाए वाली आम्रपाली दुबे के जोड़ी पहला बार कौना फिल्म में नजर आइल बा और कहाँ नजर आइल बा। चलिए रउआ लोगन के हम सबसे पहले यह जोड़ी के बारे में बताओ तनी। ये बता दी कि इस जोड़ी सबसे पहले निरहुआ हिंदुस्तानी में देखल गई बा और ये जोड़ी के बहुत सारा लोग प्यार भी दिलस और उस समय ये फिल्म काफ़ी ज़्यादा बॉक्स ऑफिस पर भी चला रहे। बता दें कि फिल्म के कहानी पारिवारिक कहानी बा और इनमें भरपूर रोमांस भी देखे के मिलल बटे निरहु और आम्रपाली दुबे के। बता दें कि भोजपुरी इंडस्ट्री में बेस्ट जोड़ी दोनों जना के जोड़ी के मानल जाला। एक वजह से ये लोग जितना भी फिल्म आएला इस सारा का सारा बॉक्स ऑफिस में ही सुपर हिट हो जाला। यूट्यूब पे भी जाला जब फिल्म तो काफ़ी लोग इस जोड़ी के पसंद करेला और प्यार देवेला। जाते जाते रो लोग ये बता दिए कि अभी ये दोनों जाने की जोड़ी 2019 में फिर एक बार देखे वाला बाटे। वो फिल्म के नाम बाटे निरहुआ चला लंदन। देखे कई बा कि का इस जोड़ी के इतना लोग प्यार देता जितना ये फिल्म के मिल रहे हैं। नेक्स्ट 9 से भोजपुरिया की रिपोर्ट।